भलीकार मां मुबशर सोलंकी आऊं पेरिया गुल सबका पेरी नज़र हेडलाइंस ते वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो आहे त माज़ी में पाकिस्तान के डिफॉल्टर बणाइण जी कोशिश कई वई। IMF के फंड रोकण लाइ ख़त लिखिया विया। मुल्क के डिफॉल्ट थियण खां बचाइण चैलेंज हो। सऊदी अरब, UAE ऐं चीन असांजी मदद कई। इस्लामाबाद में एक्सपोर्टरनि में एवॉर्ड विरहाइण वारी तकरीब खे ख़िताब कंदे वज़ीर आज़म वधीक चयो आहे त मुल्क जूं हालतूं बहितर आहिनि। मईशत मुस्तहकम थी चुकी आहे। हिन वक़्तु महांगाई जी शरह सिंगल डिजिट आहे। हुकूमत जी अणथक कोशिशुनि सां मुल्क डिफॉल्ट थियण खां बची वियो। 1 फरवरी ते पेट्रोल ऐं डीज़ल जी क़ीमतुनि में वॾे इज़ाफ़े जो इम्कान। ज़रीन मूजिब लार्ज ख़िते में जारी शिकतान ऐं अमरीका ईरान जंग जे ख़तरे जो असर पेट्रोलियम शयुनि ते पवंदो। 1 फरवरी खां पेट्रोल ऐं डीज़ल जे फ़ी लीटर क़ीमत में ₹9.47 ताईं इज़ाफ़ो थी सघे थो। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप चयो आहे त ईरान तरफ़ अमरीकी जंगी बेड़ो रवानो करे छॾियो आहे, पर उन जो इस्तेमालु न करणु बहितर हूंदो। ईरान सां अॻु में बि ॻाल्हियूं कयूं आहिनि ऐं आईंदा बि ॻाल्हियुनि जो इरादो आहे। सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे अमरीकी सदर वधीक चयो आहे त बर्तानिया लाइ चीन सां कारोबार करणु ख़तरनाक थी सघे थो। कैनेडा लाइ चीन सां वापारु करणु उन खां बि वधीक ख़तरनाक हूंदो। मुंहिंजे ख़्याल में क्यूबा जी हुकूमत क़ाइमु न रहणु घुरिजे। मियावाली में CTD जी कार्रवाई 6 मुबैना दहशतगर्द मारिजी विया। CTD तर्जमान जो चवणु आहे त CTD दहशतगर्दनि जी गिरफ़्तारी लाइ छापो हयो। 6 ख़तरनाक दहशतगर्द साथुनि जी फायरिंग में मारिजी विया। CTD तर्जमान मूजिब कार्रवाई दौरान 8 ख़तरनाक दहशतगर्द ऊंधाही जो फ़ाइदो वठंदे फरार थी विया। हैदराबाद में CNG टैंकर के बाहि हिकु ॼणो सड़ी फोत। वाधूबा बाईपास ते CNG स्टेशन ते बीठल टैंकर में ओचितो बाहि भड़की उथी। बाहि हिकु घर खे बि पंहिंजे लपेट में आणे वरितो। 3 फायर ब्रिगेड गाॾियुनि बाहि ते ज़ाब्तो आंदो। फौती जो इलाज सिविल अस्पताल मुंतक़िल।